खामोश। चांद बजे पासे ॾऊं 4 खून वधीक थियल आहिनि। अरे को मुंहिंजा मुड़ुस खे संग ॾियणो हुओ छा त तूं मूंखे मेणा थो ॾे हिते हीअं कुंदा कनि सां मथो कचो न करे विझाए। मूंखे बर्दाश्त कोन थो थिए। प्यारे हराम पाई कई आहे। गंजा बच्चा नांग ही हूंदा आहिनि। सुन खे पाण सां गॾु वठी वञण लाइ आयो आहियां। हिकु बि माण्हू चहिरो न छॾींदुसि। मेल ते ख़बर पवंदी। में राता सुम्ही वियो आहे छा? उथ हलो। कुकड़नि जे खड़ोण सां गॾु तुंहिंजो बूथ न छॾियुमि। या का भी ताकत मुखे इन सां मिलण लाइ नथी रोके सघे। मां चवां थो त बकवास बंदि कर। त ही सॼो पिड़ रत जो दरिया बणिजी वेंदो। चाचा केड़ा हाल है? तव्हां भी मेलो घुमण आया हो? बाबा तू ही दिखे। मां भी मेलो घुमण आयो हूं। जाने पे सावण जे दांतन जी गोय आहे। हां हल तालो न कोट चाचा साईं। हां हल तो बाबा हलो। हां बा अच्छा चलिए।
अरे प्यारा बाबा खैरा खैरा अॼु हारियो त सुभाणे खटंदे हार जी त कमा बहरहाल मुबारक हो खैर मुबारक प्यारा अरे मूं तोखे चयो हो न त असांजा ॾांद हाराइण न घुरजनि पोइ असांजे ॾांदनि छो हारायो साईं हू जानवर आहिनि जेकॾहिं हारजी विया त मां छा थो करे सघां हथ सां मुंहिंजा ॾांद हाराए तूं छा थो करे सघीं सावड़ खान पीछा है सब कुछ हार ऐं जी त कमा हे जानवरनि जी रांदि आहे घटि में घटि तूं त जानवर न थी तूं परे थी मां सभु सम्झां थो तेने हाराइण में कंहिंजो हथ आहे तूं चवणु छा थो चाहीं छा थो चवणु चाहीं ॻाल्हि खुली कर जेकॾहिं मुंहिंजो वात खुलियो न त ही सॼो पिड़ रत जो दरिया बणिजी वेंदो तंहिं करे सुठो अथई त चुपचाप हितां हलियो वञ अच्छा त इहा ॻाल्हि आहे ठीकु आहे जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त अॼु खां पोइ तोसां असां त छा पर हिन ॻोठ जो को बि माण्हू तोसां गोए जी रांदि न खेॾंदो सम्झी त पोइ मुंहिंजी ॻाल्हि बि कननि जा पर्दा खोले ॿुध जेकॾहिं मूंसां केर बि रांदि न खेॾंदो न त पोइ हिन पिड़ ते को बि माईअ जो लाल वरी रांदि कराए न सघंदो भले मुड़ुस ॾिस मेल थियण लॻी जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ कन खोले ॿुध 14 तारीख़ मुंहिंजे कुकड़नि जी मेल थींदी जेकॾहिं तो में मुड़सी आहे त अचिजांइ जे कुकड़नि जे खड़ोण सां गॾु तुंहिंजो बूथ न छिलियुमि त पोइ मुंहिंजो नालो बि जान बणाए हल वाह बंदूक तुंहिंजो ठका ॿिली बि थी पापड़ चुपे त पोइ ठीकु आहे मां बि हिन पिड़ ते रांदि थियण जो इंतज़ारु कंदुसि अचो मूंसां जियो साईं ॾह ख़बर मुल्क कीअं थो हले साईं मुल्क सफ़ा टिरड़ विरड़ लॻो पियो आहे जानिब ऐं सावण खान में गोयनि जे ॻाल्हियुनि ते झड़पूं असु सफ़ा मौत जे मुंहं खां मुटिया आहिनि हीअं हींअर त मौत जे मुंहं खां बचा आहिनि न पर ॿीहर कोन बचंदा सिधो मौत जे मुंहं में ॾींदा साईं मूं सम्झो कोन तूं सम्झंदे बि कोन शीअं हलो नवाब खान भला कीअं यादि कयो अथव ऐं एतिरनि ॾींहंनि खां बि पोइ हा हा भली अचे राजा तव्हांजो बचो न पर मुंहिंजो ई बचो आहे न न हुनखे पंहिंजो घर आहे तव्हां को बि फिक्र न कयो ख़ुदा हाफ़िज़ शींहं जो कहिड़ो ॾींहुं आहे जो रुॻो कुझु ई कुझु थियूं मुंहं में अचनि ख़ैर त आहे न साईं हा शींहं अॼु असां वटि सोन जी खाण थी अचे खाण छॾ मुंहिंजो हथ छो मूंखे ॾिसी मुंहुं थी गुंजाई सारंग मां तोखे घणा चकर चयो आहे त मुंहिंजो पीछो छॾे ॾे मां सॼण सां मोहबत कंदी आहियां ख़ामोश ईअं न चइजांइ न त छा मारे छॾींदे त पोइ मार न हण गोली देर छो कई अथई ॾेखार पंहिंजी वॾेरी की तूं सम्झे छो नथी मां तोसां प्यार थो कयां तोखां सां मां मरी वेंदुसि मर त मर मां कुझु नथी करे सघां मुंहिंजी जान छॾ वञण दे मूंखे सुन वञण जूं ॻाल्हियूं न कर मुंहिंजे साम्हूं वेह तोखे ॾिसंदो रहां कीअं सम्झंदे तूं आख़िर मां तोखे कीअं सम्झायां प्यार सां
प्यार से समझाए तो सब कुछ समझेंगे। मां लानत थी विझां तो ते ऐं तुंहिंजे प्यार ते। न मुझे प्यार ते को भी लानत न तो विझी सके, को भी न। अजायो मुखे जबरदस्ती करण ते मजबूर न कर। तू केर थींदो जबरदस्ती करण वारो? असां हिन राज जा वॾेरा आहियूं। तोखां वधीक सुहिणियूं मुंहिंजे बिस्तरे जो सिंगार थियण लाइ तयारु आहिनि। तो कोई देर छो कई अथई? मुंहिंजो प्यार तोसां आहे। मां तोसां प्यार नथी करियां। तोखे मूंसां प्यार करणो पवंदो। सोच, थधे दिमाग़ सां सोच। हिन वक़्तु मां वञा थो, सुभाणे जवाबु खपे। पर हा में सर्फ निकतो आ ॾिस के कम जो ई कोने को कपड़ा धो त झग करे ई कोन तो भई थान जो साबुण जेको आ उहो वट तभी थान साफ त नथा थियन, सागा थान ते चुटा लगा पिया आहिनि। केड़ो सर्फ निकतो आ, केड़ो साबुण निकतो आ? समझ में ॻाल्हि कान थी अचे न। ऐं बाथरूम धोइण जो कोन इहो छा चंदा त सड़ी या हाट पाट लाइ छा खा चवन हा उहो बि सुठो कोन निकतो। हाणे गणती न कयो, हाणे गणती न कयो। ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे, हे अलमदीना केमिकल रेशम जमाली मरूम जी घिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे। उते सॼो सामान आहे। कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो, ॿुधियो। हैंड वॉश अथव, हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव, गेंडी साफ़ कबी सूप अथव, बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे, हाई क्वालिटी फिनाइल। फर्श साफ़ कयो, हा मतिलबु ॿूथ जे त रोड जी वञेव न, सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी। नॉर्मल क्वालिटी वारी बि अथव। कपिड़नि थामनि ऐं शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव, वाई नई शइ आहे। हा शाहीन जे नाले सां। सर्फ गोल्ड अथव, सर्फ सिल्वर आहे, ब्लीच आहे, लेमन मिक्स आहे। सम्झो था न, अछनि कपिड़े जा दाग लाईंदो ब्लीच, लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो अथव थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव। वठे सघी था ॿुधायां। अच्छा दोस्तो मुंहिंजा भाइर मूंखे ख़बर आयो वठी त कोन आई न वठ न लालू का पैसा तो वठी था न। दोस्तों एड्रेस ही नंबर नोट कंदा। एड्रेस आहे रेशम जमाली मरूम वारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे, जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो, सर्फ साबुण ऐं ॿियो सभु कुझु मिले थो। इहे नंबर त 0313 8562 682 सिंधी में ॿुधायांव 3 8 5 6 2 6 8 2। शहर खां सस्तो ॿुधाईनि। हा शहर खां सस्तो। हा सॼे शहर खां सस्तो, रियायत में। हा सही आहे। सुभाणे वञी वठी अची जाए। सुभाणे मां वठी थो अचां, पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण, पोइ तव्हां ॾिजो, ठीकु आहे? वठी हाय हाय अखियुनि जहिड़ियूं दी त लहु न ठह। ए मादी शमी है क्या? मादी भली करे है। हा बाबा खुश चंगी भली वे मादी। उहा ॻाल्हि ॿुध तानू, ॻाल्हि आहे सिधी सही। हथ मिलाइण, हथ ॾियण जे लाइक़ु आहियो न, पर हाणे छा कजे? उहो खोटे मुंहं में पई, काॾे वञूं, कहिड़ी धूड़ पायां? मादी केरता है अॼु तो बाहि लॻी। अबा बाहि लॻी मुंहिंजे दुश्मननि खे, मूंखे छो बाहि लॻंदी? ॿियो बाहि लॻे उन्हनि खे जेके वतन था पिया ईअं अंदरों पाड़ खोटींदा, दुश्मनियूं कंदा। हिकु त तो असां सां चङाई कई नाहे। हा तूं पंहिंजो थी करे तूं असांजी पाड़ खोटे वई, 4 पैसड़ा भरे हुननि जी घर घलाई थी करे। हाणे ॾिसां न त कहिड़ा सोना ताज था पाराइनि। हा मादी गोई जी ॻाल्हि नहीं। अबा त हुअ कहिड़ी धूड़ थी पायां? मासी मां तो के चङो समझंदो आहियां। जानो जो कम आहे, मां त गोई खटी आहे मुंहिंजा, ये हुन खटी वञे न त पोइ मुंहिंजे लाइ गोई खटी आहे। हिन में एतिरा करो मासी, घर में तूं त ॻाल्हि खे सम्झ। अरे अबा हाय हाय, अबा तूं जंहिं स्कूल में पढ़े है न, उते मां मास्तरियाणी हुयसि। तुंहिंजा इहे सभु नमूना नाज़ सम्झां थी पई। अछो मथो उस में कोन कयो कौन शादी चाहिए? हाँ कौन शादी चाहिए? बुला
अब मां थी चवां त मोए मरंदे तव्हांजो मुंहुं न ॾिसजे जहिड़ा प्रकार अथव। त पोइ आई छो हाँ घर में जी बेइज्जती करण आई है क्या? अरे हुआ त कहिड़ा इज़त वारा आहियो त मां बेइज्जती करण आई आहियां। ॻाल्हाए ख्याल सां पंहिंजे मुड़ुस जी तो इज़त कई आहे न कंहिं मिट माइट जो ख्याल न कंहिं बिरादरी जो एहसास सभिनि खे वेढ़ाए खणी ढांगो करे अथई सदा इहो बुरको कंध में मंडी कुकड़ वांगुरु ट्रां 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 तूं सम्झी छा थी पाण खे हाँ सभिनि खे वेढ़ाए ईअं ढींगो ढेरी कंदी आहे। हाँ हाँ ॻाल्हाई छा थो तुंहिंजो मुंहिंजे मुड़ुस सां छा वियो? अरे को मुंहिंजे मुड़ुस खे संग ॾियणो हुओ छा त तूं मूंखे मेणा थो ॾे पियो तुंहिंजो छा वियो तूं मुंहिंजे घर जे बारे में ॻाल्हाईंदे घणो थियो हाणे अर्थात घणो न ॻाल्हाइजांइ मां हा चवां थी पई त ईअं ऊंधी खट करे ऐं मथां चढ़ी न पहले तां ॾिनी मैं त साह निकिरी वेंदी मथां सम्झे त सम्झी छा थी मां पाण खे को कंध में जी मंडी कुकड़ा को ट्री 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 खणी डंडो जाए तो मथे में अरे ॻाल्हाए छा हल घणी ते मैं इज्जत मां जो वडिया जी मासी आ त ये मथे मथे चढ़ के एड़ो विझाए फाड़ मथे में रख मां चवां थी हटा त हीअं वठी आयो कयां न पुछड़ो खण पर हल अरे मां का खुदाई जी पवई मथे मां इन लाइ त आई हां तू हथ खण मुते त मां तोखे जेल में विझरायां तोखे काठ में विझरायां जे तू सजी उम्र डंडे न पीठा जेल जा त माखे बन जाए तोखे मर्दन जी इज्जत जो ख्याल ही कोने ना। अरे मर्द के हुंदा है इज्जत वाला से हुंदा है हल जल्दी कर हल सुञाणा है जेको कूंठो मुड़सो अरे घर में लठी भी सिधी कान्हे वका पर छे थो ॻाल्हाए त मोही ॾिसी रहंदी साईं हा जे तोखे मां जेल जूं मानियूं न खारायूं त मुंहिंजो नालो बि बटाए जाए हा हल हाणे हल घर थोरो बि करे पियो अरे पंहिंजे घर में गिदड़ बि शींहं ॿाहिरि निकुर त ॾेखारियईं न तमाशो हम थे सकी है कोड़िया में दर्द जी व्यासी जब चो इज्जत करे अल्लाह एक किथों आएगा समझे छाडी पाण के लाए ए तोरा न ॻाल्हाए जे पाण बंद करे चवाई थी कया है न वरी पुछड़ो हा मां जे मर्दन के छाई ॾिसना तो करे अल्लाह छा थो पाण खे समझे घर असांजो घर हा हल अरे बा चवाई थी वरी घणो न ॻाल्हाए हा हल मार पवई खुदाई जी बंदूक नहीं मां त पोइ बचे गए ये तो कोड़िया में दर्द जी आती है अब्बो दिलपर तू छो रात निंड न आई थी छा तोखां परे कहिड़ो करार सफ़ा बेकरार करे छॾियो आहे तुंहिंजी चाह तूं त हरू भरू अची चढ़ियो थियो आहीं मां अॻे बि तुंहिंजो हुअसि ऐं हाणे तुंहिंजी आहियां पर तूं इहो ॿुधाए त एतिरो सवेरे कीअं आयो आहीं सॼी राति तुंहिंजी सोच में तड़पियो आहियां ऐं रब खां दुआ घुरी त जल्दी सुबुह थिए त वञी महबूब जो मुंहुं ॾिसां वरी साॻी ॻाल्हि बाबा अची वियो त छा थींदो तूं मुंहिंजी मंग आहीं पर निकाह त कोन्हे पहल दिलबर नाराज़ थी वञ मुसीबत त इहा आहे जो मां तोखां नाराज़ बि नथो थी सघां दिलबर मां त तोखां सवाइ बेचैन हूंदी आहियां ऐं पाण खे अधूरो महसूस कंदी आहियां पर प्यार करण वारा डॾंदा थोरी न बाबा चाहिए चाचा ख़ैर तो आहे सुबुह सुबुह सां हाँ चाचा साईं लस्सी वठण आयुसि मां लस्सी तयार आहे
हाँ हाँ मां शराब तो पिया मूंसां अखियूं अखियुनि में ॾेई थो ॻाल्हाई तोखे शर्म नथो अचे अदा साईं हिन में शर्म जी कहिड़ी ॻाल्हि आहे हीअ ज़िंदगी मुंहिंजी पंहिंजी आहे हिन खे जीअं मां गुज़ारींदुसि उहा मुंहिंजी मर्ज़ी आहे मां चवां थो त बकवास बंदि कर बेशरम इंसान ख़राबे लखे तुंहिंजे अखियुनि मां चुनास कढी छॾी आहे निकिरी मुंहिंजे घर मां नाहे ज़रूरत मूंखे तो जॾहिं भाउ जी मूंखे बि को शौक़ु कोन्हे तोसां गॾु रहण जो मूंखे पंहिंजी जायदाद जो हिसो ॾे पोइ तुंहिंजा ऐं असांजा रस्ता अलॻि मां चवां थो त टड़ी वञ मुंहिंजे खिल ॾियां तोखे तुंहिंजो हिसो मिली वेंदो हले वेंदा छा थियो साईं कुझु न शेर तो मूंखे पाणी पियार अदा साईं तू मूंखे पाण खां अलॻि करे सुठो कोन कयो आहे राजा पुट तू पुट राजा तू तो सवेर अचणो है एडी देर छो कई हाँ चाचा साईं मोहन जे दले ते को मुजस्मो हो जंहिं मुंहिंजी दिलि ते कब्ज़ो कयो आहे मां सम्झी वियुमि त तूं तफ़रीह जे पोयां आहीं चङो पुट हली तूं आराम कर वधीक कचहरी पोइ कंदासीं शीअं जी सर बाबा तूं राजा खे अंदरि वठी हल हाँ सर अचो साईं मां त चवां थी सभु ॻाल्हियूं विसारे पाण में हिकु थी वञो छा रखियो आहे जड़नि में ॿारनि ॻाल्हियुनि में तोखे कंहिं विधो आहे ॿार असांजी मर्ज़ीअ सां छा बि कयूं तुंहिंजो कहिड़ो वास्तो पर मां त बस उथ हल अंदरि कमरे में उथ हल मारो टे जान ॻोठ में वॾी बांह हाणी थो हले हणण ॾेस खंभड़ाटियूं जे इहे खंभड़ाटियूं भञी लूलो ऐं लंगड़ो करे खट ते न विहारियोमांसि त मुंहिंजो नालो बि सावण न आहे 14 तारीख़ कुकड़नि जी मेल न पर रत जी रांदि थींदी मां बि हाणे ॾिसां थो त जानवर कीअं था कुकड़ विढ़ाइनि ऐं ॿी ॻाल्हि ॿुधी छॾ इन प्यारे खे हाणे कॾहिं बि घर में अचण न ॾिजां को सुठो रिश्तो ॾिसी मूमल खे ॿिए हंधि परणाए छॾ पहिरें मारो टे प्यारे सां ज़बान थियल आहे ज़बान थियल आहे न निकाह त कोन्हे पयल अड़े जॾहिं असांखे खूह जो पाणी कोन थो वणे त दिले जी चूंड कहिड़ी कंदासीं ठीकु आहे मारो टे जेका तुंहिंजी मर्ज़ी हाणे मूंखे इजाज़त ॾे ऐं हा मूमल दर खां पेर ॿाहिरि न रखे सम्झी न हा मारो टे मां सम्झी वियुमि मारो टे चांहि पियूं वञ न मारो टे ॿिए चकर पीअंदासीं चङो माशाल्लाह सारंग काॾे पियो वञी अदा ज़मीननि ते चकर ते सारंग तूं काफ़ी ॾींहंनि खां वठी मूंखे परेशान थो लॻी छा ॻाल्हि आहे न अदा अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे जेकॾहिं का ॻाल्हि आहे त मूंखे ॿुधाए न अदा अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे तव्हां तसली कयो ठीकु आहे त पोइ भली वञ
अलमदीना केमिकल शॉप। हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 और ॿिया सभु वेठा कमु था कनि ऐं ही लाट सां वेठा कचहरियूं था कनि। ॿियो वरी हिननि खे कहिड़ो कमु आहे? वालेकुम अस्सलाम। भली आए चाचा साईं, जी आए जी आए। अच्छा चाचा साईं असां तोखे पे यादि कयो। चाचा साईं चाचा तूं बि असांजो वॾो आहीं। असां चाहियूं था त हिन ॻोठ में जेके सुख ऐं सुराण जूं हवाऊं घुलनि थियूं हिनखे कंहिंजी नज़र न लॻे। पर चाचा तो वारो छोरो राहिब सावण जे चवण में अची ग़लति कमु थो करे, इनखे सम्झाए छॾ। असां तुंहिंजो लिहाज़ था कयूं। बाबा अॼु जानो जानो दूर थी आहिनि, मां चए कनि चवण में नथा अचनि। बस उन ॾींहुं ख़बर ई न पई त सावण खे छा थियो। हालांकि अहिड़ी का ॻाल्हि ई कोन थी। पाण त पंहिंजी तपस बि छॾनि बाबा, कुझु न छा कुझु मूंखां बि बाबा ज़ोर थी आहिनि, मां छा कयां। चाचा असां चाहियूं था त हीअ जेका सोना संग धरती ॾिए थी न, इन धरतीअ ते हमेशह ख़ुशी जा गीत हुजनि। हीअ धरती आबाद हुजे, ख़ुशि हुजे। असांजूं दिलियूं बि ईअं सिंधु दरिया वांगुरु कुशादियूं अथई। असां चाहियूं था त मोहबतूं बि रहिजनि, सदाईं ख़ुशियूं हुजनि। वाह वाह, अचो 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 अचो। तव्हां हिते अदा भाॼी खे बने घुमाइण आया आहियूं। वाह, त पोइ छो न इन कचहरियुनि जे मौक़े ते हिन धरतीअ जे सुख ऐं सुराण जे हवाउनि में हिकिड़ो धरतीअ जो गीत थी वञे। वाह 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 वाह। तो पहुंचो, देर छा जी आहे। सुभान अल्लाह। हुस्न जी मलका नाराज़गी आहे छा? ॾिस नंढारेस, मां तुंहिंजी इज़त थी कयां, इन जो मतिलबु इहो न आहे त तूं मूंखे तंग कंदो रही। मां न कामोरी, मां तोखे तंग किथे थो करियां? मां त तोसां मोहबत कंदो आहियां कामोरी। पर मां नफ़रत थी कयां। न कामोरी न, ये कॾहिं बि नथो थी सघे। तो मुंहिंजी सहज जी सुहा आई ऐं मां तोखे पंहिंजी सहज जो सिंगार बणाइण थो चाहियां कामोरी। खबरदार, जो हिकिड़ो लफ़्ज़ बि कढियो अथई सुठो इन में थी त मुंहिंजो ख़्यालु पंहिंजे दिलि मां कढी छॾ। न कामोरी न, जे कॾहिं तूं प्यार मां राज़ी न थी न त तोखे पंहिंजी ज़बरदस्ती मां हासिल कंदा। छो त राजा अॼु ॾींहं ताईं जेका बि शइ चाही आहे उनखे हासिल कयो आहे। हासिल कई हूंदई बाज़ार में रखल शइ, पर प्यार सिंगारियो हूंदई सेज के विकोई जिस्म सां, पर मोहब्बत सां न। तोखे कहिड़ी ख़बर प्यार छा थींदो? पाड़ पटियो न नंढे जी वॾे जी का सुनास न इख़लाक़ तरियूं थोड़े पियो। मार पवेस काने जानूअ खे माण्हू हाणे साईं जूअ मौजो थिया आहिनि। केरु ॻाल्हाए हिननि सां? मां बि चङी तरह थी ॾिसां पई। हाणे हिननि सम्झो छा आहे पंहिंजे दिलि में?
अमा अमा मुमला काडा वया अपा वेठी आ अंदर ॿियो कहिड़ा ॾाॾाणा नानाणा अथसि तो ॾाई गॾिजाणियुनि ते भई अमा मुमले जी शादी प्यारे सां न पर पुनल सां थींदी इहो मुंहिंजो ऐं सावण खान जो फ़ैसिलो आहे। उहो बा सही थो चए पियो इहे जानूअ वारा मिटीअ माइटीअ जे लाइक़ु ई न आहिनि इन्हनि खे सऊं ॾियूं न इन्हनि जे अॻियां वार विछाइजनि असांजा त हे लताड़े मारनि उन ॾींहुं बि मां वॾीअ सारी अछे मथे वारी खे बेइज़तो कयो मुमल ॻाल्हि ॿुध अॼु खां पोइ बनीअ ते न वेंदी कर ऐं न वरी प्यारे सां मिलंदी कर पर दादा मूं जेको चयो उन ते अमल कंदी कर सवाल न कर। अम्मा मूंखां कहिड़ी ग़लती थी आहे इहे सुवाल छो कंदी आहे हा हिकिड़ो दफ़ो ॿुधी न त ॿाहिरि न निकिरंदी कर हूअं बि भाणे तुंहिंजी शादी पुनल सां थो कराए पियो पुनल सां शादी पर प्यारो प्यारे जो ख़्यालु दिलि मां कढी छॾ उनखे विसारे छॾ अमा हिनखे सम्झाए छॾ। अम्मा इहो त सरासर ज़ुल्म आहे रेडियो न कर जेको चयोसीं उन ते अमल कर न अम्मा ईअं कॾहिं बि न थींदो मुंहिंजी शादी थींदी त सिर्फ़ु प्यारे सां न त मां सॼी उमिरि कुंवारी रहणु पसंदि कंदसि। हा हा पोइ कुंवारी चङी आई वेठी हुजे तूं कहिड़ी मां आहीं जो पंहिंजी धीअ जी ज़िंदगी ज़हर बणाइण में ख़ुशि आहीं हले हितां त मरियोड़े मुंडी वञ वञी घर जे कमकार सां लॻो ॼण त हीअ का मुंहिंजी माउ हुजे मूंखे ॼणियूं अथई हेॾा दोॾा पोटारे थी ॾेखारे पई अरे हो असांजी इज़त कनि नथा तूं हुननि सां रियां थी आहीं तो बज़ारी अहिड़ी औलाद छो मासी ख़ैर त आहे घर में राता सुम्ही वियो आहे छा जो एॾी चुप लॻी पई आहे उठ हलो शैतान अरे तोखे रुलण ऐं शैतानगिरीअ खां ॿियो को कमु आहे हेॾी डाक थी न तूं ईअं मथे थी रुलंदी तोखे को चवण वारो कोन्हे छा मासी थियो छा थई जो खखर वांगुरु मछरी पई आहे हाणे मां खखर थियसि कल हो की रंगीली छोरी बि मूंखे खखर थी करे पई पर मासी बस कर पटियाई न जुंडा कयाई न ठोड़ो ने भागी वञो वञो मरो न वञो ओॾे ओॾे प्यारल वारनि जे घर मरो न हेॾे काॾे थी रुलण अचे पई हा हा तव्हांजे घर ईंदो केरु ने भागी कहीं जाएगी हूअं त गैरतमंद आहिनि हेॾियूं छोरियूं कढी था छॾनि दर खां ॿाहिरि वञो वञी परावनि घरनि में कलाक गुज़ारियो ने भागा हलिया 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 जाए हाणे न कुकड़ जो खड़ूं शीह कुकड़ मज़ा तो भली आए जी आए मानी खाई आयो या खाए भी मसा त मानी पे रोज खाई दियो मुखे बचार तो सगाली कनो है हुकुम कर मां हुकुम कर मां हलियो चा मसा तो मां चाहे तो त ये कुकड़न जो मेलियो ऐं डंडन जो कयो छॾे मसत मां सम्झां थो त इहो छो थो चवे तूं उन करे थो चई न मता कुकड़नि जी मेल में सावण टंग अड़ाए त मसत हीअ कुकड़नि जी मेल ज़रूरु मां सरोवर वारनि सां 14 तारीख़ कुकड़नि जी मेल पकी करे आयो मेल थींदी ऐं मुंहिंजो शींहुं कुकड़ मारींदो जेकॾहिं कंहिं बि टंग अड़ण जी जुरत कई त उनजी हार थींदी बस अदा जानिब सही थो चए ही ॻोठ सावण खान जी विरासत कान्हे हिते हर ॻोठाणे खे पंहिंजी मर्ज़ीअ सां पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण जो पूरो पूरो हक़ आहे ठीकु आहे मसाद जेका पंहिंजी मर्ज़ी तूं ग़लती न कजांइ मसत बाक़ी हथियार कॾहिं कम ईंदा कट लॻी वई अथनि अधो बि साफ़ साफ़ करे थकिजी पियो आहे कट थकावट ते लाइणी आहे
अरे तू औरतन वारियूं हरकतूं कॾहिं खां सिखियो आहीं सावण खान? इहो मशवरो त मां तोखे ॾियण थो चाहियां। चूड़ियूं पाए वञी घर में वेही रह, छो त हाणे तूं मुड़ुस माण्हू रहियो ई नाहीं। इहो मां न पर सॼो ॻोठ थो ॼाणे त तो मां केतिरी मुड़सी वहे थी। अरे जेकॾहिं मुड़ुस माण्हू हुजे न त ॾिनल ज़बानूं फेराई न पर ज़बान ते सिर ॾेई छॾींदा। त तूं प्यारे जी ॻाल्हि थो करीं? जान भई इहो न विसार त प्यारे ई असांजी हैसियत में फ़र्क़ु आहे। अरे तुझी कहिड़ी हैसियत आहे? हाँ कहिड़ी हैसियत आहे तुंहिंजी? अरे मुड़ुस वञनि वञनि ते सिर कपाए छॾींदा आहिनि पर तो पंहिंजो नक कपायो आहे। नक कपियो आहीं तूं। ज़बान खे लगाम ॾे, रेडियो करे न ॻाल्हाए सावण खान। अखियूं झुकाए छो जो तूं नक कपियो आहीं। नक कपियल खे रेडियो करे ॻाल्हाइण जो को बि हक़ नाहे। ज़बान खे लगाम ॾे। तूं बि जेकॾहिं मुड़ुस आहीं सावण खान त हटा हथियार, पहिरियां हथनि जी ताक़त ॾेखार। जेकॾहिं तुंहिंजी इहा ख़्वाहिश आहे त पोइ अॼु तुंहिंजी इहा ख़्वाहिश ज़रूरु थी। हाणे जॾहिं वेड़ जानवरनि खां चढ़ी वई आहे त हाणे पाण जानवर थी बीठो आहीं। पंहिंजी ज़बान खे काबू में रख गुलण, न त जेका इज़त तुंहिंजे लाइ मूं वटि आहे हाणे उहा बि न रहंदई। छॾदा हिननि जी अख में हाणे शर्म नाहे रहियो। हलंदो पण तव्हांजी मुड़सीअ जी ख़बर आहे। 14 तारीख़ मेल ते ख़बर पवंदी त तव्हां केतिरा मुड़ुस माण्हू आहियो। दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वैसी तू यार फांसी आओ खुदा जो कसम अॻे वारो दौर भलो माण्हू वाशरूम मां थींदो त मिटीअ सां हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थांवनि खे जेका छा हूंदी जेका बाहि ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं अच्छा थी वेंदा।
हाँ जी थावन जो साबुण इन हथ धोण जो वाला कड़ा ये निकरी पिया आहिनि हैंड वॉश जो तो फर्श धोण लाइ बि सही कपड़न धोण लाइ बि असां त वठी वठी थकिजी पिया आहियूं रिश्वत मिले कोन थी पघार मां पूरी कोन थी थिए रोज़ मां डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी ख़ुदकुशी करे छॾिया साहब हाणे तुंहिंजो मसलो हल थी वियो आहे कीअं मसलो हल थी वियो हिन महिल डंडो खयो मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं हाणे ॾे हाणे दे अलाए कहिड़ी कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे वरी वॾियूं बोतलूं भरियूं हे ॾिस न हे ॾिस वाह वाह मतिलबु हे सभु खुलियल आयो आहे हा वाह वाह माना हे सस्तो सामान साईं अलमदीना केमिकल हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फनाइल सर्फ ऐं सूप राब्ते लाइ 03138562 तू हिते दुदिला कमरी मां तोखे को भी नुकसान न ॾींदो मां तो पंहिंजी क्षमा जो परवानो आहियां कमरी खुदा जे वास्ते मुझो पीछो छॾे दे तू अजायो तंग छो थो करी मुमा तोखे कुछ भी हासिल कोन थींदो कुछ भी न ये नचो कामोरी तू मुझी मंजिल आई कामोरी तू मुझी मंजिल आई पर मां तुझो मौत या मौत मां तो सा प्यार कंदो आया कामोरी पर मां तोखा नफरत थी कर नफरत हलियो वने ता दाजे वास्ते ता हलियो वन न अॼु मां हितां ईअं कोन वेंदसि कामोरी अॼु मां हितां कोन वेंदसि ईअं छो थो पंहिंजे पाण खे ॻोठाणनि जे अॻियां ॾिठो करी मां चां थी हितां हलियो वञ मुंहिंजी ज़िंदगीअ में तोखां सवा ॿियो आहे छा हलियो वञ खुदा जे वास्ते हितां हलियो वञ मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध कामोरी मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध हाणे मूंखे बर्दाश्त कोन थो थिए हलियो वञ हितां हलियो वञ तुझी अखिन में गोला कामोरी न रो न तू कामोरी रो न मां वञा तो हितो कामोरी न रो कामोरी मां वञा तो छा कयां कामोरी मां मजबूर आहियां तोसां प्यार कंदो आहियां कामोरी तोसां प्यार कंदो आहियां कामोरी हा मां वञा थो कामोरी मासी शमल काॾो आई है मला हज ते वई है या बटरेडी में अरे अब्बा अल्लाह नसीब कंदो हज पर वही हसे रहे धी सां मिलण छा क्या जो तो पा है ता बिना हक कयो आ भला हां दुकान आ जा मस्जिद आ चौपली होते लाहे पोवत वत दे हिते भला यो चुराए सोरे त दे स्टूल हेडो बीठो आ बेअकुला वाह जी ग्राहकन जी इज्जत कई
इहो अपा हा मलमल त ॾेखार का अथई जापानी मलमल ॾेखार जाए खड़िया नओं कपिड़ो आयो थी हा अपा हे घणे मीटर 40 रुपया मीटर अड़े अबा छा को ईअं अंधो अकुल सम्झो थी 40 रुपया मीटर केरु वठंदे ये छा को बेअकुलो लधो थी छा हे अथई 25 रुपया वारो 25 रुपया मको अब आहे सफ़ा ॼारी लॻो पियो आहे हाणे हे लटो हिकिड़े धोप में ई हलियो वञे को चङड़ो लटो ॾेखार हे भला 60 रुपया मीटर है 60 रुपया मीटर हा हा हिन खां त छबन मलमल चङी हूंदी थी अॻे वक़्त में हा पोइ भला इहो छोरा वरी तोखे कहिड़ी पघार चङी थो ॾे पियो जो तूं थो एतिरी रखड़ी रखेस पियो हिकु बताकियो कढी ॾे सुभाणे वठी जाए पैसा ॾोका हा हा हे कपिड़ो भलो आहे न हा हा चङो आहे अब हे जेको इहो परियां ताकियो पियो अथई इहो कीअं हे पर छॾे से छोकिरीअ खे सुभाणे वठी अचां त पोइ छोकर ॾिसी वाइसी वठे छोकिरियुनि जूं हिन पसंदियूं पंहिंजूं ठीक आहे कराई जाए चकर ते हा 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 ये पंहिंजे सेठ खे चओ त कुझु उधार सुधार बि करे को पाड़े जो लिहाज़ बि कबो आहे अखियूं अखियुनि जहिड़ियूं दीदल हुन ठहनि हो न रखत करे न कुझु हा मोरी तू उदास क्यों आई दिलबर अरे राजा घर आयो हो मूंखे ॾाढो तंग तो करे अलाए जे छो मूंखे न ॾाढो भाव तो थे ईअं न तू पंहिंजे पाण खे जेको मूंखे को नुक़सान न पुॼाए न ये कोन थींदो इन खां पहिरियों पाण ॿई शादी करे वठंदासीं दिलबर आं तोखे ॿुधाए थी छॾियां जेकॾहिं तूं मूंखां जुदा थिए न त मरी बि थी सघां हा ये कहिड़ी ॻाल्हियूं पई करे तुंहिंजो प्यारी मुंहिंजो साहु आहे ऐं तुंहिंजे प्यार खां बग़ैर मां मोल मिसल आहियां चाचा सां मां अॼु ॻाल्हायो ऐं शादीअ जी तारीख़ वठूं था हाणे त कयूं न अस्सलामुअलैकुम मासा वालेकुम अस्सलाम भली करे आए माता दा बड़ा भली करे आए जी गए अरे खुशा गुरु तो भला माता तो ॾाढा ॾींहं लगाए छॾी फेरो करण में ल मासा त कमन कारण एड़ो सको करे छॾियो आहे जो काॾे वञण थे ई कोन थो पियो तोसां हिकिड़ी ॻाल्हि करणी आहे हुकुम कर मासा त हुकुम खपे मिठे मासा त जो मासा त सॼण ऐं सूंहं जवान थी विया आहिनि ऐं असांजो वॾो बि तूं ई आहीं छो न हाणे हिन ॿिन्ही शादी करे छॾिजे भली ॻाल्हि मासा त भली ॻाल्हि पर मासा त तूं बि हाणे ॿार नहीं रहियो गभरू जवान आहीं तुंहिंजी त शादी थियणु घुरिजे बरोबर भाऊ बरोबर तूं सच थो चईं पर यार मुंहिंजी ख़्वाहिश आहे त अॻ में मां पंहिंजे नंढे भाउ खे घोटु ॾिसण थो चाहियां वाह ओ ॾिसो ॻाल्हियुनि कंदे सूंहं बि अची वई वॾी हयाती नज़र मां कुझु चवण आई आहियां हा हा सूंहं चओ छा ॻाल्हि मां मासी शमन वारनि न वई हुयमि ऐं हुननि जा रंग कुझु बदिलियल ॾिठमि खुली ॻाल्हि कर तूं चवण छा थी चाहीं हिकु त हुननि मूंखे पंहिंजे घर अचण खां मना करे छॾियो ऐं ॿियो त वरी ॿुधण में इहो बि आयो आहे त मूमल जी शादी अधे प्यारे सां न पर पुनल सां था कनि न ये हरगिज़ न थींदो न प्यारा तू जज़्बाती न थी प्यारा मां आहियां न सभु ठीकु थी वेंदो हू ईअं कीअं कंदा प्यारा जेकॾहिं हू ईअं कंदा त असां पंहिंजे हथनि में चूड़ियूं कोन्हनि पातियूं बाक़ी मां सभु ॼाणा थो त इहो रस्तो कंहिं ठाहियो आहे हाँ प्यारा
यो सॼो कम ने सावण जो आहे। जेसिताईं हिन सावण खे जीभ ॾींदी कोन सुधरंदो। मुंहिंजे ख़्याल में त हुननि सां हिकु दफ़ो मिलिजे ऐं विच में पहले ग़लतफ़हमियुनि खे ख़तमु कजे। न प्यारा, असां घणो सब्र कयो, घणी असां हुननि जी हेठाई वरिती, पर हू सुधरण जा न आहिनि। जेकॾहिं सिधी आंगुर सां गिहु न निकितो त हाणे आंगुर खे टेढ़ो करणो पवंदो। ठीकु आहे सोना, तूं हाणे हल, असां हिन ॻाल्हि खे ॾिसूं था। न बाबा, मां प्यारे को सवा मरी वेंदसि। बस कमल, इहा क़िस्मत जी ॻाल्हि आहे, मां छा थो करे सघां। न बाबा, इहो सभु ॾिसी वाइसी पियो कयो वञे। मां सभु सम्झां थी त इहो कमु सावण खान जो ई आहे। चाचा, छा मूमल जी शादी उन्हनि सां कोन थींदी। इन खां अॻु मां पाण खे मारे छॾींदसि। हा प्यारा, ये त मरे चाची है, पर मूंखे इहा ख़बर हुई त तूं ईंदे पंहिंजे मथां कख रखण। पर हेॾे कन खोले ॻाल्हि ॿुधी छॾ, हाणे तुंहिंजो हिन घर सां असां सां को बि वास्तो न आहे। ईअं सम्झ त तूं असांजे लाइ, असां तुंहिंजे लाइ मरी वियासीं। पर चाची आखिर छो? सभु ॼाणे थो, पोइ बि पुछे थो पियो। अरे तोखे तो हे जानवर वारा प्यारा आहिनि न, वञी उन्हनि सां रिश्ता गंढ न। हेॾे छाजे लाइ आयो आहे? चाची तव्हांखे ग़लतफ़हमियूं आहिनि। चाचा तूं ई सम्झाए चाची खे। अल्लाह रखदड़ी, हाणे मूंखे हे सम्झाईंदो जेको पाण सॼी उमिरि सम्झी न सघियो। भला हाणे चवे थो न त असां ॾे मुहड़ा, असां ई ख़राब आहियूं। पोइ छाजे लाइ थो असां ॾे अचे पियो? बसि असां ख़राब आहियूं, तूं हल। पर अम्मा, चुप कर, पचे आहिनि चोटी। हलो हाणे अंदरि हलो। चाची एतिरो ज़ुल्म न कर, कुझु सोच। पछाड़ी थई ईअं न थियो सुभाणे खां पोइ मरी त को कुल यार बि न हुजे। तोखां सवाइ मुंहिंजो चोथों पाव रहिजी वेंदो, को मूंखे कुल्हो ई न ॾींदो। अरे इहा हसरत न हुजई, मां निधड़की न आहियां। तव्हांजी परवाह मूंखे न आहे, मूंखे तव्हांजी परवाह। कुल्हे ॾियण वारा खोड़। पर हेॾे ॻाल्हि ॿुधो, इहे मूंखे साहब इहे मेहणा ताना न ॾियो। मां गर्ज नथी रखां तव्हांजी, जेका कई आहे तव्हां उहा मुंहिंजे अंदर में आहे। ऐं हाणे हेॾे मोह हिन तरह खां न कजाए, न त पोइ जीअं सम्झे थो पियो अहिड़ी कंदी साईं जो सॼी ज़िंदगी यादि रखंदे। घणो न ॻाल्हाए, मुंहिंजी पछाड़ी थी आहे, मां मरण वारी आहियां। बाक़ी हे अञा जीअंदो, मुंहिंजे कबर ते कुबो वॾींदो, वठी जुंडर खां विझाए न कैंची। वॾो आयो आहे कुल्हे कांधी, जुआ त मथे मां कढ, 300 जुआ थी चुराई पई। ठीकु आहे, मां वञा थो पियो, पर मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। मूमल सिर्फ़ु मुंहिंजी आहे, मुंहिंजी। जेकॾहिं मूमल जी शादी के ॿिए हंधि बि सोचई न त हिन घर में ख़ुशी न हूंदई, मातम ई मातम हूंदई। हल मातम ठो कराए पियो, पंहिंजे घर वञी संभाल। वॾो आयो आहे मातम कराइण वारो। अरे अलाह पंहिंजो मातम विधो अथव, उन सां त पुॼो। हा हेॾे तूं त ॿुधाए मूंखे, इहे कहिड़ी सुसु पुसु करे छोरीअ खे मथे ते थो चाढ़े पीउ आहे। साम्हूं बीठी थी चवई पई प्यारे लफ़्ज़ सां मरी वेंदसि। अबा क़िस्मत मां सभु पई ॿुधां। अरे जे वज़न कोन हई त को गैरत जो वज़न थोरो घणो रख। ॿुधाए पई मां सभु। कुझु पीउ थी, कुझु गैरत था, छो ॿुॾड़ जहिड़ो पियो थी। ख़बर हुजे हा त तोसां शादी न कयां। बाक़ी मां सतो ने क़ुरान मथे ते खणी आई हस। अरे मां त निधड़की हुयसि, यतीम। अबे खड़ी मां खे तोसां फसायो, निरण में नाई लॻी वए। न त काॾे टनो अलाह यार, काॾे मोह मरियम जो अलाह हरायो मूंखे तोसां। मां ज़ाल न आहियां, बाक़ी हे मुड़ुस आहे कूंद। हे मूंसां शादी न करे हा, ख़बर हुजे सा त न त वते हा रस्तनि मां पना मेड़ींदो, तोखे तो संग दे हा। अरे इन खां चङो त पना मेड़े हा त चङो। बस कर त पचाए न खखाड़ियो। आलो अरे महंगा चना त कढो, पना मेड़े हा त चङो हा। तहां सभिनी खे मां हाणे ॾिसी रहंदसि, यादि रखजो।
रुगो हिकु दफ़ो सावण खान सां मिली अचां बाक़ी तव्हांखे मां भोर भोर थी करायां पई जेका रिथी अथव